ये है मंत्री जी, बड़ा अच्छा लगे खाए में, इतने टेस्ट है कि बताओ। नाम है मंत्री जी, तब कामो है बढ़िया, फेमस पहले एकदम बहुत गजब लगे। आइए खाए सर्दी सन के मन बहुत टेस्ट टेस्ट चीज खाए के मन करे। वीडियो बना चल कोनी कर छै रुका चल तो वीडियो बना हमने जा बाबा के साथ वीडियो बना कैला जाने चाहे कैला। हां बताओ ना बैठू बात बजी एगो बात पहले बताओ अहाँ केना जाने ले के रुपा करीब पहले तो हम करीब पहले हमरा कनी खांसी होय ना कभी तकलीफ अभी तबीयत गड़बड़ केना जाने लिए अहाँ तो पेन ले लिए खिड़की में देख लिए अहाँ के करीब अपन कहूं पेन जे हम करवे से हो करवे कहां कॉलेज में तो बड़ छै छोट के हक तो यही करे के तारा घर के आदमी से कनी डिसीजन ले लेवे कनी ओकरा आज्ञा ले लेवे तब करवे पता है अहाँ के दुल्हाई हमरा इत्ते बात कहलक इत्ते बात कैला बात कहलक बोलू जे तू करे छे से हमरा घर वाली के चढ़ा देले बढ़ा देले जे तू पहने छे से हमरा से झगड़ा करिया आई फटनाई है नहीं कपड़ा पहने चिन्नाई है नहीं कपड़ा पहने है ओइला हमरा इत्ते बात कहल के हमरा इत्ते हमरा बात कहलक के घर वाला की बता आ तू जे करे छे से हमरा घर वाले के सिखा देले ह तू जेहन पहने छे तेहन पहनेला हमरा से झगड़ा करे हमरा घर वाले से बोलिए नहीं आई दिन से कर दे छे देख लियो बोले तो ओकरो पिटबो तोरो पिटो आ तइयो आलिए देखत बहुत एन बात कहलक हां जब तो लाइक घर में पता चले कुछ करे हां लाभ वहां जो हमने वीडियो बनाया वहां अपन बनाओ ओकर बात के रोक नहीं करो अपना दोनों करो दोनों दियाली पति के बात के आ घर वाला मां पीटर तो के रिक्स हम नहीं ले नहीं आ मत गे मां आप जे करे के करू हमने जाना के बीच मार पीटर तो हमने जा हम संभाल लेबे ना आ कहू ना घर के आदमी कहते अथी जे से नहीं करते जे हम करे से हमरा देखला से हम करी के अपन तो करी के बाप पे हम के जरूरत नहीं लगल हम साथे आगे हमरा बात कहलक त हमरा जरन नहीं होय हां अहाँ के दूल्हा हमरा इत्ते बात कहलक हम तो ओकरा तरफ से माफी त मांगे रहल जता हां त कनी हम जन्ना करे से तेना अहाँ नहीं करू न त घर में कुछ होत मारपीट दांगा त हमरा दोस्त नहीं दे जे कहे से करू हमने यहाँ से बोलब न बतिया ना अगर वीडियो बना जा हम अपन घर में आ ये बात आती है करे छै त कभी कर जाय छै जा छै त मंगा के पता चले एगो जो साथे मिलल छले वीडियो बनावेला ओकरो साथ छै गाड़ी बात दिल के हमरा नहीं बनावे जा छै त ओकरा बताबै छी।